साहिब दादा तू सिपरी ओ मत छा चवा तोखे वो हलो हलो अगे वासी आराम में जो विधी सू दिल तोखे हाणे असां आई वो तोखे अला त पहाड़ पवे न हिकिड़ो उस्ताद मामले ख़बर ॿुध सही वाह आशिक़ पंहिंजे माउ खे चए थो छा पियो चए अय हली चे वियासी बाज़ार में वो किलियन टंगियो हार सही वाह अय हार त मुंहिंजे यार जो सोहीणनि जोड़ सिंगार
धन्यवाद। सिंधी लोकगीत चैनल पर आपका स्वागत है। आप अगर सिंधी लोकगीत चैनल पर नए हैं तो प्लीज चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए। धन्यवाद।